बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. आमेन. सौम्यशा भडव्यान मग एक बरी खबर हाडली आणि पवित्र आत्म्यावर न मान मरिये तू कृपेन भरले स्वामी तुझे सवय असा स्त्री आंबी तर तू सदी आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू आपले सोम्याचे सत्कर न मान मरिये तुम कृपेन भरले स्वामी तुझे सवय असा स्त्री आंबी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे आणि देवासो पूत मुनी सलो आणि आमच्यामध्ये न मान मरिये तुम कृपेन भरले स्वामी तुझे सवय असा स्त्रियांबी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे भाग्यवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर माग्या ये सौम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुता मनुष्य कोण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्ट आणि कुसारपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतःकरणाने म्हणून आम्ही मागतो त्यास ख्रिस्त आमच्या सुनामरी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या मुझ्या राखण्या दये मका दिला तुझे तबेत मुझे मोत उजवाडाय आणि सलय आमेन. शासनाचो विषय उदितांका येस आणि निरंतर प्रकाश संचय फकदी समाधानांचे विषय घेऊन आमेन. श्रेष्ठ बडव्या सामी आमच्या जुजात आमका संभाळ देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासांचेर आड येऊन आधार दे तुम्ही देवतांका फरमाव देऊन परतून म्हणता आणि तो ये सर्गावयल्या फौजींच्या कुवारा विभाडून संसाराच्या हेरा कोटातल्या आमेन. आमचे कोंत आम्ही बाहेर काढया विश्वासान डोळे आमचे दंपून जी उतरां आम्ही सांगता त्या उतरांचेर धीग भावार्थान धीग समजणे अर्थाबरी तरान सांगता म्हणून सत्मानता म्हणले हे मागणे सांगता म्हणून म्हणया सत्मानता देवा बापा आणि प्रथमेश आणि जेसू ख्रिस्त जो पवित्र संभावलो अवकार मरियतान जन्मलो पोन्स पिलाते काल तने ताका कुर्सार चढलो पेलो आणि ताका निके पेलो मध्ये देवलो सा मेल्ल्यान सर्व पदवेदार उजव्याक बसला तैंतान जिव्यांची मुनसुबी करून तो येतलो सत्मानता पवित्र कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एककांचे बक्षाणे पुढीचे जीवन शासनाचे जीवित आमेन. परत एक पटी आमचे सगळे आईस दिसाचे सगळे गरजो त्या सोम्याच्या हातान समर्पण देऊन परत एक पटी सांगाता म्हणून आज कितले जण भावाडटा धनळते असत मागणे करूंक जायना परत एक पटी सांगाता मिळून परत यस मागणे सांगाता म्हणून घट्ट तळ्यान उसारिया सत्मानता देवा आणि आणि जेजू ख्रिस्त एकल्या आमच्या जो पवित्र अवकार कुर्सार जडलो तो मेलो तो मेल्ल्यामध्ये तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जीवन
जिवंत जालो, जिवंत सर्गार सडलो, सर्व पदवेदार देवाच्या जीव बापाच्या उजव्याक बसला, बसला थैतान जिव्यांची जिव्यांची मेल्ल्यांची मनसा येतलो. करून तो येतलो. सत्मानता सत्मानता, पवित्र आत्म्या पवित्रात्म्या कॅथोलिक पवित्र कॅथोलिक सभे पवित्र सभे, भक्तांचो एकता पातकांचे भक्षणे कुडीचे जीवन जीवन आणि शासनाचे जीवित. आमेन. परत एक पटी हर एक आमका सतयता ती अस्खद खाई आम्ही कंचे आमचे तई अस्खद काय आसा म्हण आमकां कळटा. त्या अस्खद कायतून आमकां भायर वचोंक जातात ना. आज ती अस्खद काय जेसूच्या हातान समर्पण दिवन, देवाच्या हातान समर्पण दिवन हे आमचो भावार्थ उसारत असताना, आमचो भावार्थ आम्ही विश्वासान उसारताना विशेष रान आमकां सतयता ती काळोखाची पदवी आमकां सण्ण वचोन दी म्हणून सांगात म्हणून आम्ही उसारया. सत मानता देवाक सर्व पदवेदार बापा सर्गा आणि पृथ्वीच्या असणारा आणि जेजू ख्रिस्त ताचे एकल्याच पुत्र आमच्या सुम्याक जो पवित्र आत्म्यावरवी गर्भी समवलो हांव मरियेंतल्यान जल्मलो कोण सुटला ताका ताणे कष्ट सोंसले ताका क्रुसार चढलो तो मेलो आणि ताका निकेलो तो मेल्ल्या मध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्या जीवन जालो सर्गार चढलो तर पदवेदार देव बापाच्या उजव्याक बसला थैतान जिव्यांची आणि मेल्ल्यांची मुंचती करून घेतलो. पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकांचे भक्षणे कुडीचे जीवनपण आणि शासनाचे जीवित. आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां येव, तुझी खुशी जशी सर्गार जाता तशीच या संसारान जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकांडी आणि आमी आमचेर सुटलेल्या आमची तशी आमची फटका मागस आणि आमकां तळले करून दिनाका वायटांतले आमकां निवार. घट्टतळा नमान मरिये तू कृपेन भरले स्वामी तुझे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाचे माये आमच्या खातीर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये तू कृपेन भरले स्वामी तुझे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती देवाचे माये आमच्या खातीर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये तू कृपेन भरले स्वामी तुझे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आणि सदा आमेन. एक घडी भर आमचे दोळे आम्ही दंपया, दोन्ही हात आमचे आमच्या काळजाचे दवरया. या सकाळींच्या वेळा आमचे दोन्ही डोळे दंपून त्या सम्याक आमचे मुखार पिंतराया. जाखेव त्या जेजूक पळोवंक तानेल्लो. जाखेवान त्या जेजूक पळयलें. जाखेवान जेजूचे मुखामोळ पळयल्लेंस ताचे थंय परिवर्तन जालें. जेजूची उतरां आयकलींस ताचे काळीज परिवर्तन जालें. तो संपूर्ण बदललो. त्या देखून जेजू ताच्या घरा गेलो. कित्याक जेजू देवाचे उतर म्हणटा सुकोन गेल्ल्यांक सोदूंक मनशाचो पूत मनशापूत आयला. सुकोन गेल्ल्यांक सोदूंक म्हणून तो आयिल्लो जेजू. आणि तो म्हणटा आज या घराक बचावी मेळ्ळ्या.
आज या घराक बचावे मेळ्ळ्या. जाकेवाक दुसरी खंयचीच साश नातली. ताजे लागीं एकच साश आसली, हांवें त्या व्यक्तीक पळय जय. किसका है? हांवें किसमें है अब? त्या व्यक्तीक पळय जय. हांवें त्या व्यक्तीक पळय जय. ताणें म्हाका पळयातल्यार म्हणना, हांवें त्या व्यक्तीक पळय जय. जेजूक पळयले तक्षण जाकेवान ताचे लागीं कितेंच विचारूना. जाकेवान विचारूना, मेस्त्री म्हज्या मतीक समाधान ना. मेस्त्री म्हाका ती अशें म्हणटात. सगळो समाज म्हाका पातकी पातकी म्हणटा. सगळो समाज म्हाका कांठळटा. मेस्त्री म्हाका कोणूच लागीं घेनात. लोकांच्या घरा गमातां जाताना, पार्ट्यो जाताना, फेस्तां जाताना म्हाका कोणी आपयनात. म्हाका कोणी मानाची बसका दिनात. हांव कश्टान पडटना म्हाका खुमक्याकी कोणी येनात. हेय ताणें फील करून, हेय म्हणून ताणें जावंक पुरो. ताणें लायफ भर अशें चिंतलां जावंक पुरो. जेजूक पळयता आमचें. जेजूक पळयल्ले तक्षण ताका कळ्ळें की हांवें मागचें न्हय, बगर मुजे लागीं कितें जे ह्या सगळ्याक अडखळ आसा तें हांवें भायर घाली जाय. तें हांवें स्टॉप करी जाय. आज हांवें कितल्या जाणांक दुखयलां, हांवें कितल्या जाणांक लुटलां, कितल्या जाणांक एकाक 2 वंट्यांनी सूख वसूल केल्या. आज तांकां हांवें न्हीद करदी जाय. आज तांकां हांवें न्हीद करदी जाय. आज या क्रिस्त येण्याच्या काळाक आमी पांय दवरला. जेजू आमच्या मध्ये आसा. जेजू तुज्या मुखार आसा. आज हांवें या क्रिसमसाच्या वेळार मुजे थंय कितें आसा, कशें जाकेवान ताचे थंय जे कितें ताच्या समाधानाक, ताचे थंय आसले जे कितें अडखळ आसा तें ताणें भायर घालून निश्चय केलो. आज आमी भायर घालून निश्चय करूंक आसा. आज आमी एक पेपर घेवया, एक पेन घेवया, सांगाता देवाची उतरी घेवया, एक लिस्ट करया. सोम्याच्या मुखार बसा आणि एक लिस्ट करा. लिस्ट करा. जावंक पुरो सगळो दीस तुम्ही वावरतात. घराक जावंक पुरो, कामाकडे जावंक पुरो. रातीच्या पयले आज कितें सोम्याक कुशीन येतले हांवें केलां एका चिटीर बरया. आमचे कोशेट आमकां सांगता हांवें सारकें केलें गी ना गी. फाल्यां परतून बरया, परवां परतून बरया. अशें बरयता बरयतना पवित्र आत्मा आमच्या लागीं उलयता. पवित्र आत्मा आमकां कृपा दिता आपलो.
जाके ताचेच की खंती जाऊन बदलव ना देवाच्या जेजूच्या उतरान ताका बदलिले खंडी जाऊन परत एकच उतर जाके वा सकला देव आजच्या दिवसा हांवें तुझ्या घरा येयचंय जाके वा चिंतले जाऊन पुरो मिस्त्री देवाचं पूत हे सगळो लोक म्हणता तो प्रवादी कितल्या जणांक बरे केला कितल्या जणांच्या जिवितान बरे हाडला आणि म्हज्या घरा भितर येवंक हांव फावो गी आज ताचे उतर आमकां बदलो दी आमकां कृपा दिवन दिवन मागया आमकां कृपा दिवन दिवन मागया सांगात म्हणून आमच्या मायखान म्यूट करया सांगात म्हणून इकडे बोर घट्ट तळा स्तुती करया हालेलुया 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 रिया शियारा ला बरादी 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 हालेलुया बस सुम्या कृपा दे सुम्या हालेलुया तुझे हालेलुया आपण वळखून घेऊ तुझी खुशी वळखून घेऊ ये सुम्या कृपा दी सुम्या या अद्वैताच्या काळात आमचे आम्ही परिवर्तन घेऊ कृपा दी सोम्या आमचे ते किती ललामशे सवय असं जापर सोम्या जे माका तुझे तोंड पैस करतात तुझे कृपे तोंड पैस करतात तुझ्या काकुट तोंड पैस करतात सोम्या ताचे तोंड सुटखाला बे सोम्या हालेलुया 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 राईट हाताच्या बोटाने कशी कोणाक बोटाने पडा पडसा जेसू तुका आपण स्पेशली राईट हाताच्या दठ्ठ्या बटन पडा पडसा जेसू तुका आपण हालेलुया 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 गट्ट तरह स्तुति करा माइकान म्यूट कर स्तुति करा माइकान म्यूट कर गट्ट तरह स्तुति करा हालेलुया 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 रिया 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 जेसु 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 thank you Jesus thank you Jesus thank you Jesus hallelujah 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 जेसु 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 बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्त कूड आणि रगत अचूक आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्णपासून या पहिल्या कणात आज विशेष रान समर्पण दिन मागे या मंगळाच्या दिसा देवाची बेसामा आम्ही हर एकल्याने अनुभव करच्या पासून जे कितें ताचे आशीर्वाद अनुभव करूंक आमच्या जिवितान अडखळ आसा ते सगळे तुम्ही खाण दे म्हणून विशेष रान माग्या पोटान कोणाक दुख आसा पोटाच्या राईट साइडीन कोणाक दुख आसा जेजू याकडे तुका स्पर्श करण आसा तुझो हात थंय दवरून क्लेम कर माग जेजू आज म्हाका आपड जावंक पुरो ते अपेंडिक्स आसा जावंक पुरो कसली समस्या आसा जावंक पुरो जेजू तुका याकडे स्पर्श करता आज विशेष रान माग्या आज आमच्या जिवितांत या मंगळाच्या दिसाक जाय जाल्ली आशीर्वादा तो स्वामी आमचेर धान दिवन सांगाता म्हणून उतर 3 फावटी क्लेम करया डिटरॉनॉमी 28:8 तुझ्या कोठाराचेर आणि तुवें हाती घेतल्या सर्व कामाचेर सर्वेस्पर आपलो आशीर्वाद घालतलो सर्वेस्पर तुजो देव तुका दिता त्या देशांत तो तुजेर आशीर्वाद घालतलो डिटरॉनॉमी 28:8 कोठाराचेर आणि तुवें हाती घेतल्या सर्व कामाचेर सर्वेस्पर आपलो आशीर्वाद घालतलो तुजो देव त्या देशांत तो तुजेर आशीर्वाद घालतलो डिटरॉनॉमी 28:8 तुझ्या कोठाराचेर हाती घेतल्या सर्व कामाचेर सर्वेस्पर आशीर्वाद घालतलो तुजो देव दिता त्या देशांत तो तुजेर आशीर्वाद घालतलो सगळ्या स्त्रिया सांगता म्हणून
जेजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये पाच आमची आणि सगळ्या आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बापा कर शेरा बापा. बरा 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 दिदी. जेजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये पाच आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये पाच आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये पाच आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूळ काकूळ कर कर बापा. बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये पाच आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये पाच आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये पाच आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये पाच आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये पाच आमची आणि आमच्या सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकूळ संसाराची कर काकूळ बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये पाच आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बापा. कर बापा. शासनाच्या बापा जेजूच्या बापा कठीण हम पिता बचावामध्ये ती पाच मगाच्या ये पुत्राची मगाच्या सगळ्या सौम्य आणि संसाराची सरळ काकूळ राज्य कर आणि बापा. ख्रिस्ताची सगळ्या उडणे रगत जेजूच्या आत्मा आणि ओढणे देव मुगाच्या रगत आमच्या पुत्राची पथकांच्या आणि सगळ्या आमच्या संसाराच्या पथकांच्या आणि पथकांच्या सगळ्या परिपूर्ण संसाराच्या पथकांच्या परिपूर्ण आणि सगळ्या संसाराच्या पत्त्यांच्या दुसऱ्या कणात परिपूर्ण विशेष सरांना समर्पण देऊन माग्या. आज कितले जण विंगड तराच्या समस्यांनी ओळख जाण्यात राहते की नीद ना खंत डिप्रेशन केल्यानंतर लोनलेस साथ विशेष सोम्याच्या ताण भेटून देव या माग्या. विशेष रान कितले जण निधन असताना कितले राहते चला जाऊन करो सोम्याच्या ताण भेटून देव्या कितले जण मेडिसिन घेण्यास नीट पडना. कितले स्लीपिंग डिसऑर्डर असा सोम्याच्या ताण भेटून देव्या. कोणाक न्हिदेंत वाईट स्वप्न येतात सोम्याच्या ताण भेटून देव्या. सांगता मिळून उत्तर 3 पटी घट्ट क्लेम करूया. जॉन 14:1 तुम्ही कळवळचे नाही देवाचेर विश्वास दवरा मुजेरी विश्वास दवरा. जॉन 14:1 तुम्ही कळवळचे नाही देवाचेर विश्वास दवरा मुजेरी विश्वास दवरा. जॉन 14:1 तुम्ही कळवळचे नाही देवाचेर विश्वास दवरा मुजेरी विश्वास दवरा. सगळे दादले सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशावामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशावामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. शासनाच्या बाप्पा आमच्या पुढे रगत आत्मा आणि देव आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपूर्ण या कणान समर्पण देऊन मग विशेष हर एक फायनान्शियल समस्या कामाचे समस्या विजाचे समस्या असल्या हर एकला समर्पण देऊन मग कोणी पियारा अप्लाय केला
कोणा मायग्रेशनाक अप्लाय केला, कोणाक विजा रिजेक्ट जाते, कोणाक मेडिकल पास जातात, सिव्हिल आयडीचे इश्यूज आसात. सो विशेष तरान कितल्याचे विजा रिन्यू जातात ना, कितल्यानाक रिलीज दिना म्हणला हर एकल्या सोम्याच्या तन समर्पण दिव्या. कितले जाणां काम नासतना सुमार तेमचो सुमार जाग्यांनी सीवी घाल्या कितेंच रिप्लाय येतात ना. विशेष तरान सगळ्यांक सोम्याच्या तन समर्पण दिवन येऊ तर सांगात म्हणून 3 फावटी घट्ट तळान क्लेम करया. साम 18:28 सर्वेस्परा तुझ मुजो दिवो, मुजो देव तुझ्या काळोखांत उजवाड फकयता. साम 18:28 सर्वेस्परा तुझ मुजो दिवो, मुजो देव तुझ्या काळोखांत उजवाड फकयता. साम 18:28 सर्वेस्परा तुझ मुजो दिवो, मुजो देव तुझ्या काळोखांत उजवाड फकयता. सगळ्यो स्त्रियो सांगता मेळोन जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापामुळे फात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापामुळे फात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कर कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापामुळे फात आमची आमच्या आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापामुळे फात आमची आमच्या आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापामुळे फात आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापामुळे फात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापामुळे फात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापामुळे फात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कर कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापामुळे फात आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कर कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापामुळे फात आमची आणि आमच्या सगळ्या आणि संसाराची सगळ्या कर संसाराची बापा. कापड कर बापा. शासनाच्या बापा हांव तुका सत्याच्या पटयता बापा, तुझ्या ती पटयता. मगाच्या पुताची मगाच्या आमच्या सुम्या पुताची, आणि सुरवंदरा आमच्या जेसू सुम्या आणि ख्रिस्ताची सुरवंदराची कूड आणि पुताची, रगत कूड आणि आत्मा आणि रगत, देवपण आत्मा आणि तुमच्या देवपण, पदकांच्या आणि सगळ्या संसाराच्या सगळ्या पदकांच्या संसाराच्या फरक पदकांच्या पडपासत परिपूर्णपासून समर्पण दिन मागीर आमच्या भुरग्यांक कितल्यानी या दिसांनी प्रिपरेटरी एग्जाम प्रिपेअर करण्यासाठी जाऊन करो नीट एनक्लेक्स RN जाऊन करो IELTS OET एग्जाम प्रिपेअर करण्यासाठी जाऊन करो कितले भुरगी विंगड शिकते असतात कितले जाणां तांकां खंयचे सब्जेक्ट कस्ट आसा जावंक पुरो खंयची भुरगीं ह्या दिसांनी जावंक पुरो तांचे 12वी शिकोवन जाले आतां नेक्स्ट शिकोवन जाते आसा नेक्स्ट आतां जावंक पुरो गांवांत ह्या परगांवांत स्टुडंट जावंक पुरो एडमिशनाक अप्लाय करनासात कितले जाणांक कन्फ्युजन आसात खंयच्या कॉलेजीक वचचें खंयच्या इस्कॉलाक वचचें कन्फ्युजन आसात सोम्याच्या तान भेटून दिव्या कितले जाणां खंयच्याय कॉलेजीन एडमिशन घेवचें म्हणून मागून आसात खंयचेय सब्जेक्ट तांकां मेळ्ळे जाय म्हूण आशेन आसात सोम्याच्या तान भेटून दिव्या आनी मागीर विशेष तरान त्या सोम्याची खुशी भरवर्शान बरलो फुडार देवान दासयला भरवर्शान बरलो फुडार उक्तो जावन दी कितले भुरगे सीक आसात एकलो भुरगो स्टमक अपसेट जाता केदा हाळे सोम्याच्या तान भेटून दिव्या एक ल्हानशें भुरगें लारिंगो मलेशिया कडेन वचून आसा एक भुरगो ब्रेनांत ब्लड क्लॉट जाला एक भुरगो दोगा भुरगीं सायकॅट्रीक इश्यून कश्टून आसात कितली भुरगीं तेन्ना सीक पडटे आसात सोम्याच्या तान भेटून दिव्या संवसारांतल्या सगळ्या भुरग्यांक समर्पण दिव्या वायट पेटींत सुटका मेळचे पासत वायट सांगात पडत सुटका मेळचे पासत विशेष तरान सोम्याच्या तान समर्पण दिव्या तो नी हात बारून सांगाता म्हणून येवता 3 पटी क्लेम करया
Psalm 32:8 Psalm हांव तुका 32:8 शिकवण हांव तुका दितलो शिकवण तुवें दितलो धरून तुवें जायते धरून वाट जायते तुका वाट तुका दाखयतलो दाखयतलो म्हजे दोळे तुजे तुजे दोळे दोर तुजे तुका दोर बोध तुका दितलो बोध दितलो 32:8 हांव Psalm तुका शिकवण 32:8 दितलो तुवें हांव तुका धरून शिकवण जायते दितलो तुवें वाट धरून तुका जायते दाखयतलो वाट तुका म्हजे दोळे तुजे दाखयतलो म्हजे दोरून दोळे तुका तुजे बोध दितलो दोर Psalm तुका बोध 32:8 दितलो हांव तुका शिकवण Psalm दितलो 38 हांव तुका शिकवण तुका दितलो तुवें दाखयतलो धरून जायते तुझे वाट तुका दोळे तुझे दाखयतलो दोर म्हजे तुका दोळे तुजे बोध दोर तुका दितलो बोध दितलो I will counsel you with my दादले loving सांगाता hand. मला म्हणूया जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरिफात आमची आणि आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कापड कर बाबा. बापा. जेजूच्या कठीण Jesuच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरिफात पशामरिफात आमची आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कापड कर कर बापा. बाबा. जेजूच्या कठीण Jesuच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरिफात पशामरिफात आमची आमची आणि आणि सगळ्या संसाराची संसाराची कापड कर कापड बापा. कर बाबा. जेजूच्या कठीण Jesuच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पशामरिफात पशामरिफात आमची आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कर कापड बापा. कर बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरिफात पशामरिफात आमची आणि आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कापड कर कर बापा. बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरिफात पशामरिफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची सगळ्या कापड कर संसाराची बापा. कापड कर जेजूच्या बाबा. कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरिफात पशामरिफात आमची आणि आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची कापड कर संसाराची बापा. कापड कर बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरिफात पशामरिफात आमची आमची आणि आणि सगळ्या संसाराची संसाराची कापड कर कापड कर बापा. बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरिफात पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची सगळ्या कापड कर बापा. संसाराची कापड कर जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरिफात पशामरिफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची कापड संसाराची कर बापा. कापड कर बाबा. शासनाच्या बाप्पा नाच्या बाप्पा सत्वाच्या हाव बाप्पा तुका हाव तू बेटे तुका तुका तुझ्या बेटे अति तुझ्या मगाच्या अति पुताची मोगाच्या मोगाच्या आमच्या पुताची पुताची सम्या आणि आमच्या तुमच्या सर्वंतरा सर्वांच्या सम्य जेजू आणि ख्रिस्ताची सर्वंतरा जेजू जेजू कूड आणि ख्रिस्ताची ख्रिस्ताची रगत कूड आणि कूड आणि आत्मोने रगत रगत देवपण आत्मा आणि आमच्या आणि देवपण देवपण पत्काच्या आमच्या आणि सगळ्या पत्कांच्या आमच्या संसाराच्या पत्कांच्या आणि पत्कांच्या सगळ्या संसाराच्या परिपणापासून पत्कांच्या परिपणापासून या अकराच्या कणा जाता जाल्यार आमी दिंब्यार पडया दोनी हात आमचे वयर बारया दोळे आमचे तांपया आज कितले तरी आमच्या लागी मागोंक सांगला तांकां हर एकल्या समर्पण दिवया सुबार जणी पिटिशनां गेल्यान सगळे पिटिशनां समोरच्या हातांत बारया कितले कॅन्सर पिडेस आसात पिंगड पिड्यान कश्ट आसात स्किन एलर्जी आसा दांताचे समस्या आसात पीसीओडी समस्या आसात युरिनरी इन्फेक्शन आसा प्रॉस्ट्रेट समस्या आसात किडनीचे समस्या आसात कितले जाणां लिव्हराचे समस्या आसात सोमेश तान भेटोन दिवन मागया काही गुण जावचे पासून मागया डिप्रेशन असल्या भाव भयणाक सोमेश तान समर्पण दिवया मागया कितले जाणां विशेष तरान समर्पण दिवन मागया कितले जाणां पाठीच्या कणाचे दुख पेंगटाचे दुख L4 L5 L6 कन्फ्रेस जाला या गॅप आसा सोमेश तान भेटोन दिवया कितले जाणां स्ट्रोक्स जाला सोमेश तान भेटोन दिवया कितले जाणांची विजा इश्यूज जातात ना एकलो भाव लीगल इश्यूज क्वेश्चन आसा सुमार 3 वर्सां जावन येता सोमेश तान भेटोन दिवया कितले जाणां भुरगीं घर सोडून गेल्या भुरगीं आवोवपा लागीं उलयनात एक भुरगो जैलांत आसा ताचे पासून मागया ताचे आवय बापाय रडोन आसात मागोन आसात सोमेश समर्पण दिवया एक भुरग्याक वायट स्त्रियेच्या संगतपणांत सुटका मेळच्या पासून एक भुरगो विशेष तरान गांवांत स्टक जाल्ल्या परी आसा विशेष तरान मागया देव ताचे खातीर वाट उक्ते करून दी या आद्वंताच्या काळार विशेष सोम्याच्या हजरपणान बसूंक सोम्याच्या सांगतपणांत वाडोवंक सोमी ताका आधार लाबोवन दी कितले जाणांचे घर बांदपाचे काम अर्द्यार रावलां विंगड रिजना पासून जावंक पुरो कन्स्ट्रक्शन इश्यूज जावंक पुरो डॉक्युमेंट्साचे इश्यूज जावंक पुरो खंयचे गव्हर्नमेंट ऑफिशियल्साचे इश्यूज सोम्याच्या तान भेटोन दिवन मागया कितले ना हॉस्पिटलांत आसा सिरियस आसात तांकां सोम्याच्या तान समर्पण दिवया पांयां तळा कठीण जळचे सोम्याच्या तान भेटोन दिवन मागया गोमट्या लागीं कोणाक ग्रोथ जाला जावंक पुरो
सोम्याच्या तान समर्पण दिन माग कोणायकी सांगूंक जायना जावंक पुरो लिपोवन दवरलाय जावंक पुरो जेजू तान लिपल्ले कितेंच ना. तू कोणायकी पैसे दिल्ले या काही इन्व्हेस्ट केले पैसे आज ते पैसे पाठी मेळवनात जावंक पुरो तुवें कोणायकी सांगूंक नाय जावंक पुरो घरा सांगल्यार तुका जोर करतात. या गालाटो जाता म्हणल्यार कारणा खातीर तुवें सांगूंक नाय जावंक पुरो आज सोम्याच्या तान समर्पण दी. तुजो सोमी विश्वासी तुजो सोमी विश्वासी जावंक पुरो तुज्या भुरग्याची खंयची वायट हॅबीट तुका कळल्या मस्त बेजार आयन आसाय भितरल्या भितर तुटल्या परी आसाय आज जेजूच्या हातान समर्पण दी. मॅथ्यू 11:28 यार तुम्ही कष्ट तल्याने वजन वयतलो म्हजे सरशी आनी हांव तुका विश्व दितलो. जावंक पुरो घर सेल जायजे म्हणून मस्त तेंपान ट्राय करन आसाय जावंक पुरो तुका कळीत आसलीच त्या जाग्यार ग्राहक येनातल्या परी कितें म्हणी ग्राहकाक सांगून पयस चडटा जावंक पुरो तांचे पासून माग समर्पण दी. मागया ह्या युट्यूबाचेर कितले जाण आसात सुमार 25-30 जाणां ह्या युट्यूबाचेर ताण मागून आसात. विशेष करून आनी कोणे या कमेंट बॉक्सान कमेंट केला. क्लारा आल्वा, सिरिल फर्नांडीस, प्रेसिला डिसोजा, मेल्सी रॉड्रिगस, जुलियन मस्करेनस, मारिया लोबो, मायकल, लिली फुर्टाडो, लॉरेन्सिया फर्नांडिस, फियोना अल्फोन्सो, सिल्विया, जुलियट डिसोजा, लोना डिसोजा, साबिना फर्नांडिस, कोसेसा अल्मेडा, या हर एकल्याच्या गरजो सोम्याच्या तान समर्थन दिवया. शांती पिंटो तुज्या गरजो सोम्याच्या तान भेटोवन दिवया. जेसिंता म्हणल्यार भयणीक सोम्याच्या तान समर्पण दिवचे बऱ्या भलायके पासून. ट्रिना म्हणल्यार भयणीच्यो सगळ्यो गरजो. गीता म्हणल्यार भयणीक समर्पण दिवया. लीना, कर्मा विशेष भुरग्याच्या देण्यापासून मागून असं कितले जाण आसात तांकां सोम्याच्या तान समर्पण दिवया. आल्गर, हेनरी, मेलरॉय, ईडन, शेरीन भुरग्यांच्या देण्यापासून मागून आसात. सारा डिप्रेशन आसा. सिस्टर लुइजा कॅन्सर पिडेन कश्टून आसा. एक भयण तांच्या कुटुंबान समाधानापासून मागून आसा. रोमियो म्हणलो भाव फाल्यां ताची सर्जरी आसा बायपास सर्जरी सोम्याच्या तान समर्पण दिवया. एक भयण मागून आसा तांचे बिल्डिंग कंस्ट्रक्शन रिकन्स्ट्रक्शनाचे काम वेगीच्या वेगी जावचे पासून रेंट वेगी पे जावचे पासून. एक भयण तिचो पूत ट्रॅव्हल करते आसा बरें पैण सोमी ताका फावो करून दी. तशेंच तांचो जागो सेल जावचे पासून मागून आसा. अपोलिन म्हणल्यार बडेचे नी पेन रिलीज जावचे पासून समर्पण दिवया. आंड्रे डिसोजा सोम्याच्या तान भेटोवन दिवया. आनी कितले जाण मागूंक सांगला. रायना, जियाना, जानिक, विजय, अरुण वॉज, डेरिल, दिव्या, रॉनी, इवेत, गीता, हेनरी, मार्गरेट, रिस्टन, मिल्बर्न, जेसिंता,
Andy, Jane, Anora, Benedicta, Jitesh D'Souza, Genesia, Giselle, Cinderella, James, Kishore, Vida, Calvin, Kathleen, Larissa, Joyston, Ligori, Jyoti, Lena, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Maria Ferrao, Nancy Lobo, Pradeep, Pratista, Praveen, Priya Anil Agnilo, Rinna Algar, Gilbert, Rita D'Souza, Veronica, Inasam, Victor, Vita, Rina, Arun, Teresa, Kashmir, Traver, Gina Fernandez, Geeta Vegas. या हर एक लाख सोमाच्या समर्पण देऊया. दोन्ही हातोय रुपार्या हे उतर क्लेम करताना विश्वास या आज आमचे सांगता तो सोमी वेता आमच्या फुडल्यान तो चलता विश्वास या आयझाया 45:2 देवाचे उतर म्हणतात सगळे पूर्व समतल करता ह्या उतराचेर आम्ही भरवसन सांगता म्हणून हे उतर 3 पटी क्लेम करूया. Deuteronomy 31:8 सर्व तुझ्या मुलांना तुका सोडून जायचो आणि तो तुका समजून. Deuteronomy 31:8 सर्व तुझ्या मुलांना तो तुका सोडून जायचो आणि तो तुका समजून. Deuteronomy 31:8 सर्व तुझ्या जेसूच्या कठीण कष्टांच्या आमच्या सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या कठीण कष्टांच्या कठीण संसाराची कापड जेसूच्या कठीण कष्टांच्या सगळ्या संसाराची कापड जेसूच्या कठीण कष्टांच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. कठीण कष्टांच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेसूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बलवंता सगळ्या संसाराची कापड कर. ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बलवंता भाग्यवंता अमर आमच्या सगळ्या संसाराची कापड कर. वंता देवा ये भाग्यवंता बलवंता भाग्यवंता अमर आमच्या सगळ्या संसाराची कापड कर. हालेलुया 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 शराला बरा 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 हार्टच्या समस्येला पण की जेसू आपण नसा. हालेलुया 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 शराला बरा दी बरा शिराला बरा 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 हालेलुया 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 समिया या सगळ्या तुझ्या भुरग्यांच्या आज आशीर्वादाने बघ जे किती गरज काढून तुझ्या भुरग्या आयल्यान देवा त्या हर एक गरज तुझ्या पायांतला समर्पित समिया. जेजू त्या कुरसाड काव तुमच्या दयाळ दिसता समिया आणि तुझे आशीर्वाद आयचे सकाळी अनुभव कर शेकर जेसू तुझ्या पवित्राने बळवून नावान मागता. आमेन आमेन आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सवय असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुष्टे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. Praise the Lord. विशेषतः तुमकां टेस्टमनी कसा या कोणाक पेटिशन गेलो कसा 99332411 या नंबराक तुमची टेस्टमनी आणि पेटिशन तुम्ही धाडया. तशेंच हर एक दिसा संजे आमची इंटरसेसरी मागणी आसा. इंडियाचो टाइम 10 ta 11 वरां राती. कुवेटचो टाइम 7:30 ta 8:30. दुबईचो टाइम 8:30 ta 9:30. तुमच्या टाइम झोना प्रमाणे तुम्ही जाऊन पुरो हाँगकाँग तावन जॉईन जावन आसात, सिडनी तावन जॉईन जावन आसात, UK तावन जॉईन जावन आसात.
समग्र कॅनडात हांव जॉईन जावन आसात तुमच्या टायम झोना प्रमाणे तुम्ही टायम एडजस्ट करून तुम्ही जॉईन जाया ऍटलिस्ट 15 मिनिटां 20 मिनिटां बसा आम्ही सांगाता म्हणून मग त्यांना चड आणि चड अजापां आमच्या जिवितांत आम्ही पळोवंक शकतले देव तुमकां एकल्या आयचो दीस आशिर्वादांनी बेसावानी आनी कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड